बीजापुर जिला म चलाए जात नक्सल उन्मूलन अभियान के तहत पाछू करीब एक महीना से लगातार राज्य पुलिस, जिला पुलिस और डीआरजी के बल के संयुक्त दल लगातार तलाशी अभियान में जावत हे। इही कड़ी म कल भी डीआरजी और कोबरा बटालियन के जवान मन जिला पुलिस के जवान मन के साथ में तलाशी अभियान में निकले रहिन। तभे बलम नेडरा के जंगल में मद्देड़ एरिया कमेटी के कुछ नक्सली मन के मौजूद होए के जानकारी मिलिस। ए संबंध म बीजापुर के नक्सल ऑपरेशन के डीएसपी गरिमा दादर ह बताइन कि कल रात के जोन तलाशी अभियान में जवान मन निकले रहिन, ओमन आज बिहनिया एक घांव फिर तलाशी अभियान में निकलिन। तभे बिहनिया बलम नेडरा के जंगल में दोनों डहार ले मुठभेड़ होए के खबर मिलिस हे। ए मुठभेड़ में पुलिस और सुरक्षा बल के फायरिंग में तीन नक्सली मन के मारे गए के समाचार मिले हे। एमा दो महिला माओवादी और एक पुरुष माओवादी शामिल हे। जिले में चलाए जा रहे माओ विरोधी अभियानों के तहत दिनांक 19/1/2024 को थाना बासागुड़ा क्षेत्र के अंतर्गत बलम नेडरा के जंगलों में मद्देड़ एरिया कमेटी डीवीसीएम विनोद कर्मा, आवापल्ली एलओएस राजू कोडेम, एसीएम विश्वनाथ, गुड्डू तेलम एवं अन्य 20 से 25 सशस्त्र माओवादियों की उपस्थिति की सूचना पर डीआरजी बीजापुर एवं कोबरा 210 की संयुक्त टीम माओ विरोधी अभियान पर निकली थी। सर्च अभियान के दौरान दिनांक 20/1/2024 की सुबह 7:30 बजे बिलमगुट्टा की पहाड़ी में पुलिस एवं नक्सलियों के बीच हुई मुठभेड़ में मद्देड़ एरिया कमेटी के सक्रिय माओवादी, जिसमें दो महिला माओवादी एवं एक पुरुष माओवादी को मार गिराने में पुलिस को सफलता प्राप्त हुई। सर्चिंग के दौरान दो नग भरमार, एक नग पिस्टल, विस्फोटक पदार्थ, माओवादी साहित्य, माओवादी वर्दी, पिट्ठू एवं अन्य दैनिक उपयोग की सामग्री प्राप्त किया है। पुलिस डहार ले बताए गए हे कि कल के और आज के मुठभेड़ के बाद पूरा जिला के संवेदनशील इलाका में तलाशी अभियान अउ तेज कर दे गए हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।